राम राम सा, तो आज आपने मैं हुणाऊं चिड़ी कमेड़ी री बात। तो आ बात बैसाख रे महीने कह्या करे और आ बात आप जरूर हुणजियो और बैसाख करो तो आ बात आप जरूर हुणजियो। और लो सा, हमें मैं चिड़ी कमेड़ी री बात हरू करूं, तो आप ही बैसाख राखो तो आ बात जरूर हुणजियो और आगे भी किनी जरूर भेजजियो। तो लो सा, हमें मैं बात हरू करूं। तो एक शहर नगरी रे मां कोई एक ब्राह्मण अन ब्राह्मणी रेवता, ब्राह्मण अन ब्राह्मणी रेवता, जण उवारे कोई के आपरे पुत्र को हुतो, पुत्र नी हुतो, जण बी कोई के भाई आपरे बैसाख रो महीनो आवतो और बी आपरे धणी ने लुगाई सेठ सेठाणी दोनों ही बैसाख रे महीने में जावता, जको बेगो बेगो नावणी करता और चिड़ियों ने चुगो ही देता और बैसाख रे महीने किन्नियों वने छोटी छोटियों ने जिमावता और किन्नी ओढ़नो कोंचली बेस ही करता। तो बी आपरे सेठ सेठाणी घणो ही धर्म पुण्य करे और हेंग घणो ही करे पण उवारे कोई के पुत्र को पेट में बच्चो को जन्मियो। बच्चो नी होयो जण उण सेठाणी कह्यो सेठां ने के हुणो सेठां, के हाँ, के हमें आपे 12 बैसाख ना 11 ना नाया और हमें 12 बैसाख है, तो इण बैसाख रे महीने आपे हालो जो के भाई भगवान ने कहो के भाई मोने पुत्र दो, आपे पर अरदास करो और मांग करो। तो भाई वा यूं करता करता बी वा लाई बड़े 11 बैसाख नायोड़ा, 12 बैसाख ही ना लियो। नायो जण वा आपरे मांग करता करता वा 12 बैसाख ही पूरा हो गया। पूरा होया ने हेठाणी कह्यो के हुणो हेठां, के हाँ, के आपरे बाल बच्चो है जको कोई लिखियोड़ो ही कोनी, एन वही कोनी, और आपे धर्म पुण्य करनो हो जितो कर लियो, सब घणा ही करिया, पण आपरे बच्चो वही कोनी। तो आपे इयां करो के थे जाओ, जको कोई बन रे मां के एक कमेड़ी हाकरी पकड़ लियावो, जको हूँ ने कोई पेट री मारे के बच्ची ने जाणू जियां ही जाणू के, हूँ इयां ही जाणू के आ भाई मारे पेट री है के, एन मारे के थोड़ो घणो पतली करी के बैठ रही, नी हूँ हाव एकली हूँ, जो के मैं हूँ दिन ही दोरो बदे के। तो जण वा सेठ गया जको वा जान बन रे मां एक हाकरी कमेड़ी पकड़न ली आया। वा उण चिड़ी ने पकड़न ली आया, न वा रोणी ने हेठोणी ने दे दी लान, हेठोणी ने दीनी, न बाप रे वा उण हेठोणी इतो उण मन राखे, जको उने स्नान ही करावे, न उने कपड़ा ही पहरावे, न उने बैसाख आवे, न बैसाख ही नवाणे, न उने सब मतलब आपरी बेटी ने करावे, ज्यों ज्यों उण कमेड़ी करे सेवा। तो उने सेवा करता करता 10-15 साल हो गया। 15 साल होया न के हेठोणी के हुणो हेठां, के हाँ, के इयां करो, हमें आपरे के कमेड़ी रो ब्याव करा दो के। तो हेठां कह्यो के भाई कमेड़ी रो ब्याव के कीकर करावां? तो के नहीं के कुण के किनी बात, मारे कमेड़ी रो के ब्याव आपने करावणो पड़ी के। तो वा हेठां लाई वा भाई हेठोणी हठ कर ली, जण हेठां लाई गया, गया न वा आगे दूजे कोई है गांव में गया, जान वा हेठां रे घर गया, जान पूछ्यो के भाई थारे के कंवर है कोई के थारे भाई मारे के कन्या परणावणी है न हगाई करने हूँ आयो हूँ के थारे घरे हमी, जो के थारे के कोई पुत्र हुए तो के मने बावड़ो बताओ के। तो हेठां देख्यो भाई घर बैठो गंगा आवे, भले कोई चाहिए के। वा हेठां झट देन के भाई मारे चार बेटा है, थाने के कन्या देणी है तो मने दे दो के। वा हेठां लान चारों ही बताया, चारों ही बताया न के वा उण हेठां वा देखन कह दियो कुण के उण कमेड़ी रे पिताजी। उण वा देखन कह दियो के भाई वा मने के छोरो के मोटोड़े री तो करूँ कोनी, मोटोड़े हूँ छोटके री के हूँ हगाई करूँ और मारी बच्ची के परणाऊँ। जण हेठां कह्यो के भाई नहीं के पहली छोटकी री नी, पहली मोटोड़े री के हगाई करनी है के मारे घर में हेंगू पहली मोटोड़े ने परणा दो नी, पछे तो हगपणी दोरा वे के। वा यूं कारण तो के वा ठीक है की कोनी हेंगू मोटोड़े ने के भाई परणा दे। जण वा उठे वा दोनी आपरे हेठां बे परान वा तारीख बीजी फिक्स कर दी। फिक्स करन वा हेठां आ गया आपरे घरे। घरे आन वा हेठोणी ने कह्यो के हुणे के हाँ, के आपरे हूँ हगाई करी आयो और ब्याव री तारीख बीजी मैं फिक्स कर दी न मैं आपरे के फलाणे दिन रो के आपरे ब्याव है न आपरे जाना ही परणीजण के। तो वा उने हेठां रो लड़को केड़ो तो के वो आपरे हेठां पसंद करियो, जको लड़को एड़ो के वो स्त्री रो धर्म निभावे और उणी पालन पोषण करे, उणने हर तरीके मतलब उण लुगाई रो फर्ज निभावे जैड़ो, मतलब इतो समझदार साहूकार बेटो हुतो उणो सेठ रो। तो इतो समझदार साहूकार बेटो हुतो, जणो आ उणने ही जणो आपरे पसंद करियो के भाई ओ पसंद करूँ तो म्हारी के कमेड़ी ने बेटा तो घणा ही के भाई तो चार है, पण ओ भाई है जको के म्हारी कमेड़ी री पूरी सेवा करी। तो बी पारकू सेठ हुता। एन कियो वा घर जान वा हेठोणी ने कह्यो के हुणे हेठोणी, के मैं अपरे के भाई कमेड़ी रे डावड़ो जोयो, इतो मतलब आदमी हकरो है, और वो आपरे के अपर कमेड़ी ने इती होरी राखी, और सेठ रो ही लड़को है। तो उण हेठोणी कह्यो के हेठो, के हाँ, के आप लड़को तो जोयो है, पण आ है कमेड़ी, एन ऊ लड़को के इण कमेड़ी हूँ ब्याव कीकर करी के? तो के नहीं के, ऊ कर ले के। तो के वा जण कर ले जण के, अंके ही बढ़िया म्हारी कमेड़ी होरी रहे के। वा यूं करन सा वा आगी, जवान आगी, जवान आई एन कियो वा, ये आपरे मो पणीजन आया, पणीजन आवन ढूका न कियो वा, वो हेंगो नी सेठों आपरे बारे काढ़ दिया और एक उण बंदड़े ने, एक उण ब्राह्मण ने आपरे वो परणावण आले दोयों ने मो राख्या। दोयों ने राख्या तो उण बंदड़े ने आपरे उण कमेड़ी रे पापा होता जका आपरे हमजायो के भाई यूं करज्यो के थे म्हारी है जकी म्हारी बेटी तो है कोनी पेट री, म्हारे है कमेड़ी, चिड़ी कमेड़ी जो के थे इने पर्दे में ले जाइज्यो, एन पर्दे में परणा ले जीज्यो, पर्दे में राखोला के थे स्त्री रो धर्म निभावो जेड़ा मने दिखिया जण मैं थोरे हगाई कर दीनी। वा उणे आपरे ज्यों ताई करन उण बंदड़े ने आपरे हमजा दियो और ब्राह्मण ने हमजा दियो के भाई थे आ कोई मत करज्यो। वा हमजा हमजून फेरो खाड़ न आपरे मेल दिना घरे। घरे ग्या न कियो वा भाई, आपरी माँ न बीजा न हेगला ही आया के भाई आपे बधावो, बधावण ढूका न कियो उणा आपरे कह्यो के जड़ देनी के बेटे के नहीं माँ के मने हमें नी बधावणो के। तो के क्यों बेटा, के तू परणीजन आयो न बधावणो क्यों नी? तो के नहीं माँ, मैं हूँ तीन के छोटा जका कंवारा बैठा के, जो के ए परणीजन आई, जण के मैं चारों नी मन के हाथे ही बधा लेई के, पहली हूँ बधाऊँ, मने बधावणो कोनी। एन कियो वा ऊ, के म्हारी लुगाई तो पर्दे में ही रेवे और पर्दे में ही रहे, इण वास्ते मने बधावणो कोनी के। वा जण ऊ आपरे कमेड़ी जूती बात बधावे कोई। उणा आपरे वा धणी आपरे ले जान पर्दे रे मो ऊंची आपरे माली रे मो बेवोण दी। बेवोण दी एन ऊ आपरे एड़ी सेवा करे उण लुगाई री। और बैसाख रो महीनो आवे एन कियो आपरे बैसाख रो महीने ही आपरे सुबह सुबह हाथे ले जावे उण कमेड़ी ने और हिनोन करावे कमेड़ी ने आपरे चूण चुगो, पहली रोटी जीमे पछे आप न पहली कमेड़ी लान चुगो न पानी न पूरा ही नोखे और इत्ती उण कमेड़ी री सेवा करतो। सेवा करतो अन आपरे दोनों ही जणा जावे जका आपरे भी सुबह नहावण करन आवे ने बैसाख रे महीने सब भी आपरे करे यो। यूं करतो करतो वा आपरे छोटकी भाई रो आयो ब्याव, छोटकी भाई रो ब्याव आयो न कियो वा हेंग लुगायां धोन हळियो करे न बैठी न कियो वा लुगायां भेळी हुई न कह्यो के भाई थोरे आपरे के मोटी बींदणी आवे और मैं थोरे के गऊं धोन हळियो करावण आवां तो थोरी बींदणी कठे ऊनी है लोकर के। कियो वा आपरी माँ कह्यो के बेटा आवरिया के जो के मारे के धोन हळियो करणो, जो के थारी बींदणी के हमें तो हेलो कर, जो के धोन हळियो करावे के। के बेटे कह्यो के धोन हळियो के माँ, थूं नी हुवे तो मने पूरो ही दे दो के हूँ उठे ही करा लियाऊँ, पण के अठे तो मारी के बा आवे कोनी के रोणी के माँ हेठोणी के पर्दे में रेवे और पर्दे में के धोन थोरे आछो हूँ करा देऊँ के। वा बा उलाई लावे तो कठूं हंकीजे, क्योंकि बा तो चिड़ी कमेड़ी, उण दो नीची लावे तो लावे कीकर। अन कियो वा हाजी बोरी ले जान मेली, बा तो आ लाण आपरे वा उणे सहेलियां घणी होती, जब बारियों रे मोकर उण सेंटर में उण आपरे सहेलियां आई, बी चिड़ियों। तो आपरे टूंचा हूँ दे दे ऊ धोन हळियो आपरे जव नूता जगह एक पाड़ कर दिया, अन धोन आपरे पूरो हळियो कर बोरी में पाछो घाल मेल दियो। वा मेल दियो अन घंटे को आयो आपरे ऊपर जो आन देखियो, अन धोन तो हळियो कर दियो। वा उण आपरे धणी ले जान आपरी माँ ने दे दियो। जिनो माँ कह्यो के बेटा, थू एड़ी बींदणी लेन आयो के इतो बेगो, इतो फूटरो धान हळियो करियो। हेंगो ही लुगाई बखाण करी भाई, के भाई थारे इत्ती बींदणी के भाई फूटरो धंधो करण आळी थू ऊपर राखे के। जण की के भाई इत्ती राखी के भाई उण लुगाई हाकरी है, जण कोई निजर लगा दे के, जण के नीची लावो कोन के। वा भाई यो कारण वा ऊ तो वा ब्याव वा करा दियो। यो कारण वा ऊ ब्याव करा दिया, लार लार वा आपरे तीजोड़े भाई रो ब्याव आ गयो। तीजोड़े भाई रो ब्याव आयो अन के वा ऊ तो वा गयो परो आपरे जोन, जोन हम्बियो नहीं, जोन हम्बियो अन के वा याद आई के भाई आपां रे कमेड़ी री के पाणी चुगे री के व्यवस्था आपां ने करण जावणो पड़ी के भाई, अलाण भूखे तिरो मर जी लारे के। के वा ऊ गयो जको चुगो अने आपरे पाणी इन घणा रो नवान ने आपरे कमेड़ी कने मेल आ गयो। मेल अन वा आपरे आन जोन गयो परो। जोन गयो अन के वा लार कोई करियो, कमेड़ी हुती जको आपरे वो पग रो पंजो लागो अन के पाणी हुतो जको ढुळे गयो। और वो धान हुतो जको ढुळ गयो। हमें कमेड़ी वा भूखो मरे, तिरा मरे, पहली री टेम में कोई, हमें तो जोनो बेगी घणी पाछी आवे, पण पहली पुराणी टेम में कोई के दो-दो दिनों पाछी आवती जोनो। अन के कमेड़ी वा लाण एक दिन धकायो दोरो होरे, बा भूखो तिरो मरे धके नी। के वा कमेड़ी उठो आपरे एक लोटो तो जको वा दाऊजी कर करान गळे रे बांध लेगी आपरे कटे तळाव माथे। भाई मारे भरन लियाओ और मारे बैठी बैठी पछ पाणी पी लेऊं के। वा यूं करन बा तळाव माथे लेगी, न वा आपरे लोटो वा जको भरन बा यूं लोटो गळे रे बांध दियोड़ो, तो भरन बा यूं उडने खपे जी तो लोटो तो पाछो गुड़ जावे, भरन बा उडने खपे जी तो लोटो तो पाछो गुड़ जावे, पाछो गुड़ जावे। अन के वा जिते उठ कोई के जे विष्णु भगवान और लक्ष्मी जी बैठा। लक्ष्मी जी कहो के विष्णु भगवान के हाँ, के आज आ कोई रचना के रचाई आप के? तो के कोई रचाई? तो के आ कमेड़ी है जकी के कणोकली के आ चिड़ी बणियोड़ी चिड़ी है जकी के लोटो बांधियोड़ो गळे रे अन के आ भरे अन उडने खपे न गुड़ जावे के आ चिड़ी कमेड़ी इन के लोटो गळे रे बांधियोड़ो आ कोई करे के? तो आ विष्णु भगवान कहो के भाई आ है जो के कमेड़ी है, और आ कमेड़ी बा है के उण सेठ रे घर बेटो बेटी की होता कोनी, और बी बैसाख ना आवता धर्म पुण्य करता जणो के उंवार पाळियोड़ी, और ए सेठ रा बेटो होता जका के पणी लिया न हम ओई के आपरे छोटकी भाई रे के जोन गयो परो जण आ कमेड़ी लार तिरो मरे, जो के आ कमेड़ी के आपरे पाणी ले जावे के। तो लक्ष्मी जी कहो के भाई के विष्णु भगवान, के विष्णु भगवान इने हालो जो के आपे के पाणी इनके दोणा है जका चुगो न बीजो न के इना पे के इने हाथे ले इना पर महल में के इना पर पाछी के हागी जगह सेठां रे छोड़ आओ के। के वा विष्णु भगवान कहतो के हालो के, वा आगे गया न के वा उण कहो के भाई थने के मैं छोड़ आऊं। वा महल में छोड़ के लक्ष्मी जी कहो विष्णु भगवान ने के विष्णु भगवान के हाँ, के आप यूं करो के इण कमेड़ी री के लुगाई बणा दो के इनके धर्म पुण्य घणो करियो, बैसाख में बीजा निमाई करियो, के यूं करो के इन लुगाई बणाओ। अन के वा विष्णु भगवान झट दे लुगाई बणा दी। लुगाई बणाई, इन के कमेड़ी कहो के हाँ, बा कमेड़ी होती जाके पगे पड़ी के आप यूं मत करो, और मारो धणी घर आए जण के मने कहे के थू के लुगाई कठूं बणी के, थू मारी लुगाई है कोन के, मारी तो लुगाई ही के कमेड़ी के, जो के मने राखे कोई नी के। इण वास्ते के भी आपरे जोन आवे नी पाछा, जणो के मने के लुगाई बणा दीजो जक मैं मोर के दुनी होरा रे करो के। जण वा यो कारण भी वा विष्णु भगवान लक्ष्मी जी आपरा अलोप हो गया। अलोप होया न के हमें उण आपरे छोटकी भाई री जोन परणान आपरे ऊ धणी आयो घरे। घरे आयो न के माँ कहो के भाई हमें अपर सब परणीज गया और हमें के ला जो के मोटोड़ी बींदणी ने अपर बधाओ के। हमें तो लियो के सब अपर परणीज गया कर गया तो हमें के नहीं बधावणी बधाओ के। हमें ऊ लाई हंकीजे भाई बा तो कमेड़ी है। एन पर्दे में राखो नी तो करो कोई, कोई लोग देखे तो कोज लागे के। हमें उने ठा तो हैंगी पण करे कोई तो लाई बिचारो माडी ही वा पग आगे मेले तो लारे पड़े, पण तोई माडी ही ज्यो तोई करन ऊपर महल में चढ़ियो, महल में चढ़ियो अन के वा जिते ही वा विष्णु भगवान लक्ष्मी जी आपरे दे देनी आया जको उने देखता ही उण आपरे बा बिणियोड़ी हुती कमेड़ी चिड़ी बैठी बिणियोड़ी हागी हुती। जदे विष्णु भगवान लक्ष्मी जी आपरा ना आपरा दब देणी बा आपरे लुगाई बणा दी। तो लुगाई बणाई तो इत्ती फूटरी बणाई, इंद्र री परी ज्यों। तो बा लुगाई कोई तो रूप, कोई सुंदर, इत्ती फूटरी उणने लुगाई बणा दी। लुगाई बणाई न क्यों बा आपरे चिड़ी कमेड़ी न वो आपरे धणी हुतो जको दोनी उणने पगे पड़िया। पगे पड़िया न क्यों उणा आपरे कह्यो विष्णु भगवान लक्ष्मी जी के भाई म्हारे पगे पड़ने हूँ की कोई नी, और थाने के थे थारो बैसाख करियो नायो जके हूँ के थाने थारो बैसाख रो फल मिलियो के थारी माँ ही के उण कमेड़ी ने कह्यो के भाई थारी माँ ही के बैसाख ने नाया न करिया जके हूँ के थाने आज के थारे बैसाख रो फल मिलियो के। वा भी ताबरियो के उठो अलोप हो गया, एन वो आपरे कोई करियो बाल हलाट करती कपड़ा बीजा पेरियोड़ा इत्ती फूटरी बस कह दियो एन इंद्र री परी ज्यों लुगाई बणियोड़ी। वा आपरे सेठ रो बेटो आपरे नीची उतार लेन आयो। नीची लेन आयो तो बी तो बंदड़ियों ने, उणने आगे भी बंदड़ियों कोई करे। हमें लोग है जका सब उणने हामी झांके। बंदड़ी आली तो भूल गया, अने उणने ही उणने देखे, क्यों तो बा तो भगवान उणने तो रूप दीनो पछे। एन क्यों सब उणने ही देखे, एन क्यों भाई हगली के भाई जणो तो के सेठ रो बेटो के इता दिन के ऊपरों नीचे लावता कोन के भाई म्हारे के बींदणी कोई नजर लगा देगी। एन भाई इत्ती फूटरी वे जण लावे कीकर, आज पर्दे में राखी के लाई आपरे के। जणो उण कह्यो के भाई के हूँ भाई पर्दे में राखूं, तो हूँ पर्दे में के इण वास्ते राखूं के म्हारे हुती चिड़ी कमेड़ी और मने के म्हारे के बैसाख रो महीनो आयो, जणो के भाई मैं बैसाख करियो, म्हारे लुगाई मैं म्हारे बे छोन छोन बैसाख करता और बैसाख रो मने म्हारे फल मिलियो। आ हुती के चिड़ी कमेड़ी एन फलाणे सेठ जी रे घर के भाई कोई टाबर हो कोन जणा आपरे के चिड़ी कमेड़ी ने पाली के, म्हारा हाऊ होरो बी के आपरे बैसाख नावता न करता, जणो के आपरे उण सेठ रे बेटे कह्यो के भाई हमें आपरे हेंगो नी, पर गाँव रो ने भेळा कर बुलाओ के, और म्हारा हाऊ होरे नी बुलाओ, और हेंगो नी भेळा कर बुला ला। पछे आपरे उण चिड़ी कमेड़ी धणी और चिड़ी कमेड़ी हेंगो नी कह्यो के भाई मने विष्णु भगवान लक्ष्मी जी तूठा, मैं बैसाख करियो जणो, और के भाई हेंग नगरी मो पर हेलो कर दो के भाई सब जणा बैसाख नाईजियो, बैसाख रो एकावणो करजियो और धर्म पुण्य करजियो बैसाख रे महीने। और हेंगो नी के अपर के आज हेलो कर सबो नी के आ बात कह दी। और पछे आपरे, वो आपरे बैसाख री वा बात कही और बी आपरे उजीणा करिया और हेंगो नी बस्ती रो ने रोटी बीजी जिमाई करी और सबो नी कह्यो के भाई भगवान रो के आप बैसाख रो महीनो आवे जण एकावणो करजियो, बैसाख नाईजियो। और के भाई उणने सेठ सेठाणी ने उण चिड़ी कमेड़ी ने तूठी जड़ी सकल नी तूठजियो और रूठी जड़ी किनी मती रूठजियो। तो आ है चिड़ी कमेड़ी री बैसाख रे महीने री बात। और आपने केड़ी लागी मने कमेंट करन जरूर बताइजो। वीडियो हाकड़ो लागे तो लाइक शेयर करजियो। एड़ा भले वीडियो देखना हो तो म्हारे चैनल ने सब्सक्राइब जरूर कर लीजियो। और एक बार भले मिलो अगले वीडियो में, जड़े ताई राम राम।